आदांगाल कित्याक तो हुशार नासलोलो आनी हुशारा लागून तो कितें दोरे करूं सोदी बट तेगेर जिवितान तेणे निराशीपण हाडलें. तें निराशीपण नोबडी टॉट हिम तुवें निराशी हे भशेन जावपा जाय तुवें सॅड हे नोबडी वॉज देर. त्या गार्डनाक कोण नासलोलो तुका सॅड म्हणटा तें विचारपाक. बट द गॉड हॅज रेकॉनायज हिम दॅट एडम इज नॉट हॅपी. God has recognized whether you are in trial, in difficult, in problem. Nobody is looking you. No. Your feeling, Praise the Lord. your conscience which are hurt. Nobody comes to know. But God, Yes, really I'm telling you Yes, today my that Lord. fact. Thank you. देव तुका समजता. Praise the Lord. देव तुझ्या काळजाचे उल्हास Praise the Lord. जाणा जा एक तुगेली डीप बीट जाता ती तुगेले Praise the काळीस Lord. न्हू त्या सोम्याक लागून. Praise the Lord. ते सोम्याक लागून आमी Praise the Lord. जियेता. Praise the Lord. ते सोम्या लागून कित्याक Praise the Lord. वी कांट स्टँड आमी हुंय हा ते सुवाते सी आमकां चोयाय हूज दिस पोजिशन कोणा हें स्ट्रेंथ कोणाले हें गॉड कोणा नांवान उबी हाय सोम्याच्या नांवान Praise the Lord. आनी तेगे नांव एसलें नांव की बो वत्तें. हालेलुया हालेलुया प्रेज गॉड. थँक यू जीसस. थँक यू जीसस. प्रेज यू जीसस. तो आमचो देव न्हू एसलो पदवेदार. देन ही सॉ तेणेन जस्मिनीच्या मोलान पेद्रूचो मोग चोयलो. जेन्ना पेद्रूक उचांबोड जावन तोळसाद काडले आनी तो रावना आनी सोम्याची वॉटर घेवपाक आनी रावना. सोम्या मार म्हणटा काय म्हूण रावना. ताका एसलो राग आपल्या सोम्यांक दवरले. तेणेन तोळसाद काडली ती एकल्या काना बारबून मारली ती कान कातलो. Praise the Lord. देन as soon still जेजू आपल्या भुरग्यांक शिकयता. पेद्रूक सांगले तुजी तोळसाद पोतयेन घाल. कीप इट बॅक. Yes. Praise the Lord. ती नाका आमकां. आमगे राज हेसोले दांडे आनी झगड आनी ही खावपाचें आनी सोर पिवपाचें सिगरेट मोजा हें राज आमचें. हे पोतयेन घाल तुगे तोळसाद ही आमकां नाका. Praise ही the Lord. आमी यूज करची न्हू. ही आमकां नाका यूज करपाक आम नाका. शट अप आम नाका. इडियट यू इडियट नाका. हें दोरया ही तोळसाद. ही इज लर्निंग अस समथींग दे. जेसवेनेच्या मोलान हे पेद्रूक बी घेवन आमकां शिकोवपा भायर सरलोलो. Praise the Lord. आनी आजून शिकयता तेजो म्हत्व आमी काडूंक जाय. तुगेली तोळसाद भितर घाल. येस आमगे आमकोडेन जी वेपन्स हाय ते आमी भितर घालपा जाय. कित्याक सोमी आहा. सोमी आसतना कसली भिरांत. सोमी आहा. डोंट यूज दीस वेपन. जायते भशेन कोण सोरो सिगरेट पोजरेपण हांव सारकें हांव पोदयांनी हें सगलें पोतयेन घालून दवरया. नाका आमकां. डोंट यूज इट. लॉर्ड टोल्ड अस डू नॉट टेक इट आउट. नाका ते पोतयेन घालून दवर. एम आय रायट चिल्ड्रन. Yes. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. आमी ती पोतयेन घालून दवरया. कित्याक ही आमकां युजाची न्हू ही वस्तू. द सेम वे पीटर हॅज लिसन फॉर जीसस. ऐकले त्याने मोगापासून. आबूज जालो तो मनीस बेगीन फूल जायना. यू नो आबूज जालो मनीस बेगीन फूल जाता. तांकां सोम्यांक दवरून येयला येदोले सर्वंट आहा जी विस्मिता अजापांक करून येयला तो आबूज जालो फूल जातलो ना जावपा ना. बट वेन ही हर्ड हीज वॉयस ही वॉज कूल. ही वॉज पीसफुली देयर. Praise the Lord. Hallelujah. And that love which Jesus has taught him brought him back to the Jesus. He was following Jesus. जेन्ना तेणी जेजूक धरून आले तो येता चोरया तेज्या हाटली. Praise the Lord. हा वे देव आनी हे हुंय हाडलोले. एक लिपोन पोड काडून दाट कोण करून आसलोले. पेद्रू फॉलो करता जेजूक हे सगले परिस्थितीन भिनासतना करनासतना फॉलो नेकाला अरे. पूण जी डॅरिंग तेणेन घेयल्या कान कातोलो कोण लागीं करतलो ना. त्याक पयले कोण कातोलो त्याक पयले पिजून काडटले. जेजूक मागीर काडटो पयले त्याक काडटले. एम आय रायट.
कॉन्फिडन्स जाय जेजू बरोबर फुडें वचोन त्या खूंय घाल तें पुतू चोयत तो गेलो Praise the Lord. त्या खूंय वत तें पडत तो गेलो आतां इतले जाणाले की दोळे धांपलोले ना बट द लव वॉज हायडींग हिम कम्फर्टिंग हिम इन ऑल द वेज फॉर पीटर हुज लव जीसस लव कोणाको होप येऊ ना दे वर क्वेश्चनिंग हिम Praise the Lord. दे वर क्वेश्चनिंग हिम तूं एकलो त्या वांगडाचो मरे तो म्हणटा हांव न्हू त्या सोम्याक जें दिसलें मोगान सांगपाक तें ताणें सांगलें हांव न्हू चूक जाली तितून कित चूक जाली पेद्रूची हांव न्हू म्हूण जाल्यार सांग मागीर तो आनी एक कडेन शेकता तितून आहा शेकपा आपुणचो हांव शेकताचो हांवें कांय करूं येवना हांव बेश्टो सादारण मनीस पूण ताका हुस्को कोणा तो हूंय गायला ते कित कोताय ती हुस्को ही शेकपा रावला तो कान हूंय एलेनट सेन्सिंग द पावर ऑफ द जीसस इन हिज लायफ Praise the Lord. And what about us? आम्ही कश्टान दुकान आला आम्ही सेन्सिंग द पावर ऑफ द कोस्ट दूख रोडणे उणेपण सेन्सिंग द पावर वी आर नॉट सेन्सिंग द पावर ऑफ द ऑलमायटी गॉड Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. For Shobhi also I am telling many times, G dreams what I don't sense the dreams power. Sense the Almighty God power. Oh, angels are there, millions angels. Come on, Yes. येवपा नाय बाबा. स्वप्नान आमकां हारोवपाक. Praise the Lord. आ? कित्याक आमचो आत्मो कित्याक तेजवट आसा देवान म्हणिल्लो. You have to fight it better. I know. थोड्यांक स्वप्नान खूब हार्म कोता. इवल खूब स्वप्नां हार्म कोता. I knew very well. I knew. पूण हांव ते तुमच्या मनान तेसो गायना. We have to neglect these all things and we have to give effort and we have to put first place for Jesus in our life. He is my dream boy. Praise the Lord. He is my dream boy, my Yes. hero, my lover. As my Are what re Baba yesterday I saw him. Huh? Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. Thank you Jesus. Praise you Jesus. Hallelujah. तो शेकतालो थिंगा शेकता होरे थिंगू इथे उबे एकू दोग गायलोलो मातसो शेकोंक वॉज इतलें शीं आतां पिटर बी शेकता पूण तो कॉन्सिट्रेट हूंय करूं ना Jesu बरोबर. आहा हूंय भायल्यान. तो थिंगा मुदासां घेतालो शेकता थिंगा ना. आ तो उबे रावलोलो ते शेकपाचे ना. ना तो सोम्याची ऊब सोदतालो Praise the Lord. तो तेजे कॉन्सिट्रेट सोम्याचेर आसले तेजो पावर सोम्याक सेन्स करतालो Praise the Lord. He said, तूं एकलो तितूंतलो He said, no. And third time पोतोन तेका विचारलें तूं एकलो त्या वांगड्यांतलो ना तेन्नाच कोंब्यान धुयी सात गायले आनी तेका सोम्याचो उगडास येयलो Praise the Lord. सोम्या उतरांचो उगडास आयलो Praise the Lord. He is perfect God. He is a correct God. He is in great position. He is not a liar. And this all made him no 3 times very guilty, very failure himself. तेणे कांय व्हडलें करूं ना चुक्यो पूण सोम्याचें उतर तेजे सगळें ते भशेन घडोवंक जाय म्हणून पिटर 3 फाटी नेखारलो देवा उतरा जे सांगलोलें तें सोत तेगे जिवितान जालें एंड ही हॅज बिलीव हें सोम्यान म्हणलो आमकां कितलें सांगता यू आर हील दीस एंड दॅट आय एम युअर यावे आय एम युअर इज्रायल गॉड आमी इज्रायल गॉड म्हणल्यार आमी पडोंच ना फरकू पडना दॅट इज पावर फॉर इज्रायल गॉड Praise the Lord. हालेलुया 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 तेणे आमचेर पिडा रोग येना जावंक इज्रायल पोदवेचेर देवान आशिर्वाद घायलोलो आसा and we have to be very pride ourselves to be Israel people you know Yes, my God. पयलीं ती गेली मुसो प्लेनान इज्रायल चोयलें म्हूण जायलें म्हूण जायना we are Israel. Praise the Lord. praise the Lord because God has promised us
माझे पोरजेक काय जावचे माझे पोरजेक सुटका दी आ फारोका कडेन होय देव झुजलो मोजस न्हू देव झुजलो खूद म्हजे पोरजेक सुटका दी गुलामपणाची नाल्यार तुमचे रेवेळ भशेन ग्रोथ येतोले आनी येयले बी हालेलुया स्टील दे डिडंट स्टॉप इट लॉर्ड हॅज डन द ग्रेट थिंग जे फारोकाक पुतून करूंक तांक मेळोना लॉर्ड हॅज डिवायडेड द सी बाय ब्लोईंग द विंड द वॉटर बिकेम लेस एंड लेस उदक उणें जायत गेलें इतलें देवान रुंदाय केली की उदक हें ओनोट जावन ह्या कोणशाक काडलो वतें हें ओनोट जावन लेफ्टा कोणशा आनी मोदेकात सुकी जमीन Praise the Lord. Who can do this sign? A performer, a great performer, a great signer. He is a supernatural power God and he is back. His name is Holy Trinity, one God, Holy Spirit, who rising us with a great perform, with great preaching, with great prophecy, good news, the true reality for His people, for this nation. Let us wake up from those dreams. Let us ear may be connected to His divine voice. Praise the Lord. Here I am Praise walking, and let us walk. Praise the Lord. Praise God. Praise the Lord. Thank you, Jesus. So Simon Pedro नेखालो आणि जेन्ना तीनदा नेकान्ना फुडें कोंबो साथ घालतो म्हण that was a sign for him. That was the alarm for him to wake up and to be strengthened in his life, not to be weak anymore. For whom? For Peter. Praise the Lord. Hallelujah. So Peter, when he heard that, when the reality came by spoken word, tu maka tinda nekartolo, he cried. He cried, Lord, because he heard that time his Messiah voice in his life. Tu maka tinda nekartolo como sad galchadi. Praise the Lord. This made him guilty. This voice made him failure. That he reject. He said no. तू त्या वांगड्यांतलो एकलो न्हय तेजे बरोबर भोंवतालो तो तूं न्हय no no. But the reality which Jesus has spoken to him, the truth releasing Praise the Lord. that really He is a true Son, He is a true God, and He is my best lover who was speaking through to me. Praise the Lord. म्हाकोडे सारकें उलयताले आमी केन्ना केन्ना आमकोडे देव सारकें उलयलें आमकां तिडक्यो मारताय बेजार राग येता न्हू आ सारकें सांगलें कितें कोर म्हणलें कुमसार जा म्हणल्यार तिडक्यो मार ही आमकां कोण सांगपाक आ तेश कोन कोन्नाका एश कोन कोर म्हणल्यार तिडोक मारता आमकां एम आय रायट आ डोंट डू यू आर रिजेक्टिंग योर गॉड Praise the Lord. लव हिम लायक अ पीटर Praise the Lord. ही तेणेन रिजेक्ट बी करूं सारको असो ना नेकारलो तेणेन हरें बट ही रिलायज हिमसेल्फ तो रिलायज जालो रोखडे कित्याक सोमियान सांगलोलें म्हाका हीज वर्ड हॅज स्पोकन मी थ्रू that I will do this wrong and I did. Praise the Lord. This is my here I am failure. This was my fault. Praise the Lord. For Christ, beginning part of His love, beginning part of His miracles, everything, because this kingdom belongs to me. Because देवान म्हाका हे राजा पासो निर्मिला हे राजा पासो देवान म्हाका स्नप केलोलें आसा उत्पन्न केलोलें आसा म्हाका मोहिमेन बोललोलें आसा and I did this wrong. Not only Peter. Let us concentrate and focus to all of us today. Praise the Lord. Don't reject. Don't say no, I can't do anything.
आय कांट सो मेनी म्हाका जायती जाण सांगता म्हाका एक सोय प्रे दिवपाची वस दिवपाची हे मागणें कोराय नो कोण दिवपाना तेश को 100 पाटी बोरोवन बिरोन उंची दिवपानाय तुमकां एम आय रायट हां प्रेज जेन्ना तुमकां मोगां सांगता तुमी आयकिनाय हां आनी तेशें ते मोगां सांगतांक वॅल्यू दिनाय Praise the Lord. प्रेज द लॉर्ड पूण मोगान सांगलोले उतर पिटरान वॅल्यू केली Praise the Lord. तेणें म्हणूना हेक लागून हांव त्रासान पड म्हूण तेणें म्हणून ही वॉज द वन हू वॉज फॉलोईंग जिजस तेका हूंय घालता पुतून तो तेजो फाटलो कोरी सो लव Praise the Lord. हां एंड जिजस न्यू दॅट ही लव्स हिम वेरी मच जेन्ना तूं बरें मनान कितें जेजू कोता जेजू सदां जाणा तो केन्ना तुका निग्लेक्ट करपाना तो केन्ना चोयना भशेन करपाना हिज आयज आर फिक्स अपॉन यू एंड ही नोज ही टेक केअर ऑफ यू ही लव्स यू एंड ही इज देअर फॉर यू गिव अ मायटी